हाँ, तो जोहार जम्मो संगी बगरिन, घोखदन का होरमर नीम दव कुना रअदर होते। जोहार, जोहार जम्मोरिन। तो एम इतरा बरचका रहचकम संगी बगरो, पैरी खमा इतरा हन्नी फील्ड तरा कुद्दा बरचका रहचकम, लेकिन एन्ने भी घोखा के बरचका रहचकम, गुचा एन्दराम एन्दराम वीडियो कमओत एन्ने बअर के एम बरचका रहचकम। इतरा कुद्दा बरचका रहचकम पैरी खमा, तो एमा गे बहुत मजा बरआ हेलरकी इतरा कुद्दते कुद्दते। और एम थोड़ा थोड़ा राजनीति की पैत नू भी घोखा लक्कम संगी बगरो। एते एम्है फील्ड एकासे रई, एदा से पहले एकासे रई। इतरा एरा ओंगदर इतरा चट्टान गुट्ठी रई, एकदम बहुत मजा बरआ लगी इतरा, है मला। दव अड्डा रई एकदम। दव अड्डा रई, एरा ओंगदर इतरा एकदम नेचर थिंग रई इतरा। अरे एरा ओंगदर एम स्टैंड गुट्ठी उर्मी लेके बरचका रअदम, मतलब तैयारी बआ ओंगदर कि हाँ वीडियो कमओत गुचा, एन्ने बआ के एम बरचका रहचकम इतरा, पैरी पैरी का। तो एम एकासे बाचका रअदम मला संगी बगरो, का नमा गे कुँड़ुख़र गे अगर नम्है आदिवासी समाजन बछवाना रई बढ़िया से संगी बगरो, तो नमा गे राजनीति नू भी बरना पड़ारो। ई कत्थन तो बाचका रअदन, या तो अक्कुन नीम एरा हेलरकदर का राजनीति वाला एन वीडियो भी डलआ हेलरकदन नम्है यूट्यूब चैनल नू। केरमे, केरमे, केरमे एन्नेम नन्ते नमा गे सिखरना मनो, है मला। तो एन बाचका रहचकन संगी बगरो, या हुइया डलचका भी रहचकन निम्है नू, मतलब चैनल नम्है नू डलचका रहचकन एन, का अबरी चुनाव नू ने जीतो, हने बिशुनपुर विधानसभा ती ने जीतो एन्ने बअर की। तो नीम, अइय्या निम्है बढ़िया कमेंट बरआ हेलरकी, राय बरआ हेलरकी रई कि जगन्नाथ ददस जीतोस एन्ने एन्ने, बहुत दव कत्था रई। और एरा दव कत्था भी रई और गुचा नाम इदी की संगे संगे नाम एन्देर ननोत, नम्है विपक्षी पार्टी जे नेता वाला नू रअनर अबड़र की प्रति एम कुछ कुछ सवाल कमचकदम या तो एम एरा लक्कम कि अबड़र एन्देर एन्देर नलख नंजर इन्ना गुट्ठिन। अबड़र एन्देर एन्देर नलख नंजर जे अबड़र गे फिर वोट चिओत। और नम्है अगर पुना पुना नम्है ददस बरआ हेलरकदस, नम्है जगन्नाथ ददस, तो आसिन जित्ताना चाहिए एन्ने एंगा लग्गा हेलरकी रई। तो गुचा एन दूसरा की विपक्षी पार्टी नू जे रअनर अबड़र गे एन कुछ जे नेगेटिव पॉइंट रई अदिन एन ओथरका रअदन। नीम भी घोखके, जे एन बआ हेलरकदन अइय्या तोता लेखा रटना ले होना मल्ला। अइय्या घोखना रई, और उसके बाद विचार नन्ना रई और फिर कमेंट ननके बेस बेस। अगर बढ़िया लग्गिया तो भी कमेंट ननके, और खराब लग्गिया तो भी कमेंट ननके। है कि मला सर? हाँ। तो कमेंट ना, और नीम तैयार रअदर मला, कुछ कुछ क्वेश्चन मनो निम्है करे, नीम तैयार रअदर मला? मेन्ता? पूरा तैयार रअदम। और एरा संगी बगरो, ई तो कुँड़ुख़ चैनल है की, लेकिन कुँड़ुख़ के संगे संगे हिन्दी बओन कहे के और भी जितना रअनर हने बिशनपुर ते, हने विधानसभा ते अबड़र गे होरमर गे अख़ना चाहिए, है मला? और एरोत नाम और कछनखरोत, इबड़ा दुयोन कछनखरना में से नू फिर निमा गे भी जे समझ नू बरचा, अदिन नीम कमेंट नना की तेंगके, और इबड़ा संगी बगर करे भी एन मेनोन, जे कि क्वेश्चन कमचका रअदन एन इसन अपने से, अदिन एन मेनोन, और नीम भी तेंगके अदी की आंसर एन्दरा मनो, है मला? तो गुचा एन कमचका रअदन अदी की क्वेश्चन मेन्दन सुरु, नीम तैयार रअदर तेंगा गे? एकदम तैयार रअदम। इबड़ा बना कि एम टूड़दम बचदम और एम हुरमी अख़दम बअनर। अक्कुन हुरमी अख़नर कि मल अख़नर अबड़र गे पता चलरओ कालो, इबड़ा एन मा एदचका रअदन एन। चला इतरा तनी तनी हाँ, तब एन सच्चे में अख़दम एम। हाँ, इबड़ा सच्चे में अख़दम बअनर। तो गुचा सच्चे में अख़दर कि मा अक्कुन पता चलरओ कालो। गुचा। हुरमी ती क्वेश्चन रई कि एरा इसन। तीन टर्म मतलब 15 साल बिशुनपुर के विधायक रहे श्री चमरा लिंडा के बारे में जानिए। आसिक पैत नू अख़ा बढ़िया से, है मला? और नीम होरमर अख़ते रअदर ददस एकासे नलख नंजस। अब गुचा नम, और नलख नंजस तो बढ़िया बात रई, अब दूसरर गे भी एकाध बार मौका चिआ भाई। एंगे कहने का मतलब ईद रई। अब गुचा एरा और आस एकासे एकासे नलख नंजस, केंद्रा नलख नंजस, नीम भी तेंगके, है मला? एरा एन क्वेश्चन कमचकदन पहला नंबर नू एकासे रई। वर्ष 2000 से 2024 तक बिशुनपुर विधानसभा की जनता को सबसे ज्यादा कौन नेता ठगा है? तो हुरमी तो ने ठगचकी रई तेंगा? ये तो ठगचका रअदस पूरा चमरा लिंडा। चमरा लिंडा। हाँ, कई के रहा है? ठगचका रअदस। अब ठगचका तो एकासे विकास एन्दरा नलख हई मा मंजा, रोड गुट्ठी एन्दरा सड़क गुट्ठी बंचा हई मला, तो ठगरका दिम केरका रअदस ना। हाँ। तो ने केरा? अपने तीन टर्म कार्यालय में विधायक चमरा लिंडा सदन में कितने बार उपस्थित हुए? तो कितने बार उपस्थित हुए? एन ऑप्शन भी चिअदन निमा गे, ताकि नीम भी तेंगोर। 28 बार, 35 बार, 30 बार, 24 बार। कै बार? 24 बार। 24 बार। तो 24 बार खाली ईस उपस्थित मंजस। फिर मुन्दभारे एरा तीसरा नंबर नू, अपने तीन टर्म के कार्यालय में विधायक चमरा लिंडा कितनी बार राज्यसभा के चुनाव में खुद को बेचा है? मतलब शामिल मंजकादस। तो कै बार? दो बार, चार बार, पाँच बार या एको बार मला? तो कै बार शामिल मंजकादस? पाँच बार मंजकादस। अपने तीन टर्म के कार्यालय में विधायक चमरा लिंडा ने बिशुनपुर विधानसभा क्षेत्र और आदिवासी के विषय में कितने प्रश्न पूछे हैं? तो एक बार, जीरो बार, चार बार, पाँच बार। तो कै बार मेंजका रअदस? जीरो बार। एको बार मला, जीरो बार। चौथा नंबर, एरा संगी बगरो एक बार फिर रिपीट नन्दन। चलिए इसको फिर एक बार रिपीट करते हैं। अपने तीन टर्म के कार्यालय में विधायक चमरा लिंडा ने बिशनपुर विधानसभा क्षेत्र और आदिवासी के विषय में कितने प्रश्न पूछे हैं? एक बार, जीरो बार, चार बार, पाँच बार। और इदी गही सही जवाब मनो कालो कि जीरो बार। जीरो बार। मतलब एको बार मा क्वेश्चन मेंजका रअदस, एको बार एन्दरा हूँ मा मेंजका रअदस, एन्दरा नलख मा नन्तचका रअदस, तो एकासे नीम फिर मतलब आसी गे वोट चिचोर। है मला, चले आगे एरा गुचा। अपने तीन टर्म के कार्यालय में विधायक चमरा लिंडा ने बिशुनपुर विधानसभा की जनता को किस विषय में सबसे ज्यादा ठगा है? आदिवासी के विषय में, विकास के विषय में, स्वास्थ्य के विषय में, इनमें से किसी विषय पर नहीं। तो किन सभी विषय पर ठगा है। तो हुरमी विषय नू नाम ठगर करके कहता, आदिवासियत के विषय नू भी, विकास के विषय नू भी, स्वास्थ्य के विषय नू भी। और एन इसीलिए बअदन संगी बगरो, नमन आदिवासीरिन आदिवासी बअर की भी ठगना चिनर, विकास बअर की भी ठगना चिनर, स्वास्थ्य के नामे पर भी ठगना चिनर, नम काय बार ठकरोत है, मतलब एकाध बार दूसरेर के भी चांस चिआ केरा के एकासे लग्गी। अब आगे एरदत गुचत मुन्द भारी एरदत, विधायक चमरा लिंडा किसी भी पार्टी, जेएमएम पार्टी या समाज के किसी व्यक्ति या चिन्हित किसी भी लोगों पर विश्वास या भरोसा रखते हैं? आस विश्वास या भरोसा नन्दस कि मल नन्दस? तो हाँ, नहीं, कह नहीं सकते, इनमें से कोई नहीं। मल नन्दस। नहीं करते हैं। वो मतलब कोई भी पार्टी उटी या तो समाज उमाज पर विश्वास आस ही मल नन्दस है मला। एका तरा ओंगदस अतरा कटदस कदस। अरे भाई, अन्ने ने तो एकासे मना सकनर। एन्दराम भी ओन्टा ती रआ भाई, निंगा गे अगर आदिवासी ती लगाव रई तो आदिवासियत ती खाली रआ, तो कभी जेएमएम, कभी अतरा बीजेपी, ईद एन्दरा मंजा भाई। चले आगे एरा। बिशुनपुर विधानसभा क्षेत्र में कितने व्यक्ति को विधायक चमरा लिंडा के द्वारा सम्मानजनक जीवन जी रहे हैं? मतलब, कै गो आलर उज्जा हेलरनर बिशुनपुर विधानसभा क्षेत्र ती? दू गो, चार गो, जीरो गो और ओन्टा हूँ मला। कै गो? ओन्टा हूँ मला। तो ओन्टा हूँ मला बढ़िया से उज्जा हेलरनर। हैं? इदी तरला सीन। हाँ, तो चले, एक बार इदी तरला सीन भी मन्ना करना चाहिए। और संगे बात कि इदी तरा हूँ टुंगरी, टंगरा टुंगरी एदा चा। मस्त रई जो। हाँ, जो मस्त रई से कुद्दा। अदा ओन्टा वड़ा हूँ किरे। अरे, तनी अदिन हेद्दे ननर केदा, पार्टनर? ई नम्है कैमरामैन। हाँ। ए, फोकस प्रॉपर। थोड़ा हरदकम केरकम से हेले। तो ले और इतरा और। आवे तब फिर। स्मार्ट बना दे पार्टनर। हाँ, चलो। पूरा स्मार्ट। पूरा। चले गुचा फिर इसन आगे एरदत गुचा। और एन क्वेश्चन कमचका दन। तैयार रअदर? पूरा तैयार। तो माइक इसन एकसन मड़वा भाई, आवाज गुट्ठी माइक आली बार बार शिकायत बरई एंगा गे। 25,000 में माइक रई, इस्ती, इगे छता के पूरा टनी। बड़े से कलल के वहाँ। चले गुचा एरदत फिर। विधायक बनने के टाइम चमरा लिंडा की आर्थिक स्थिति कैसी थी? हजारपति, लाखपति, करोड़पति, खरबपति, मतलब खराब पति। खराब तो आस रहचस खराब पति, मतलब विधायक बनने के टाइम चमरा लिंडा की आर्थिक स्थिति कैसी थी? मतलब शुरू शुरू नू एम्है जैसे बिगाल फेकाल आल रहचस वांगुदर ने। एका सब कुन एन्ने फालतू आल रहता अन्ने बेसे। लेकिन विधायक बनचका के बाद भाई 3 लाख निंगा गे सैलरी ख़क्खरो, प्लस नू निंगा गे राग आल ख़क्खरो, तो एकासे मनी आल बने एक मला। तो फिर विधायक बनचका के बाद ठीक मंजा केरा, लेकिन पहले नू नम्है जैसा अदिम आस भी रहचस, है मला। इसीलिए बअदन निमन भी राजनीति नू बरा, ओन्टा ओन्टा आलर गे बरना रई राजनीति नू, है मला। हाँ। एन्ने आदिवासी समाज मा सुधरो, खाली आदिवासी आदिवासी बचके तो थोड़ी मनो, होरमर गे नेता बना। प्लस हूँ समाज गे हूँ एन्ना रई, अबका गे विकास नन्ना रई, अबार गे विकास नन्ना रई, और जब नीन नाम खाली करत तो दोसर गुसन नेता तो भाई नन्नर गुसन, नन्ना जातिर गुसन, अबड़र नमा गे एन्दरा चिओर। तो? नमा गे अगर चाहिए तो नामिम असन इज्जका रआ कोहाँ नन्ना उदनो। जातिर गे ठगनर दिम नम्है, हाँ। नम्है आलर हूँ ठगनर चिनर, हाँ, नम्है आलर भी ठगनर चिनर। अब तो नम्है आलर भी ठगनर चिनर तो आसिन दोबारा मा जितार के दूसरा सिन जिता भाई। हाँ, कै बग्गे ठकोर, कै बार ठकोर, और बार बार चेंज नना। अगर अबरी बार बढ़िया नलख नंजस तो फिर एक बार मौका चिआ नलख नगे। और अबरी बार नू बेस मा नलख नंजस तो फिर दूसरा बार नू चेंज नना जा। कोई डाउट मल्ला। आप अगर चेंज नहीं किए, आप बदलाव नहीं किए, तो आपको फिर आने का कोई हक नहीं, आप ही बदल जाइए। है कि मला? एन्ने नेता कमा के सिखरा संगी बगारो। चल गुचा गया जात। तीन टर्म के कार्यालय यानी 15 वर्ष विधायक रहने के पश्चात चमरा लिंडा के पास पुराने कार्यकर्ता, सामाजिक अगुवा, छात्र नेता अब कितने हैं? मतलब तीन बार विधायक रहचर और अक्कुन आसी गने ने ने रअनर? ने मल्लर। 10 लोग, 20 लोग, जीरो लोग, 30 लोग, तो अक्कुन ने मल्लर आसी गने, संगे रहना चाहिए। और खाली पैसा करे आल रहचका ते एन्दर मनी संगी बगारो, जिया ते रहना चाहिए आल, जिया ते, है मला? जैसे यहाँ पार्टनर, जिया ते रहना, है कि मला? पूरा जिया ते रहना। जिया ते रहना। आखिर रुक जा। क्या चमरा लिंडा को फिर से बिशुनपुर विधायक क्षेत्र से विधायक जिताना चाहिए? बिल्कुल नहीं। बिल्कुल नहीं? एकदम मला। ऐसे कैसे होता है? ऐसे कैसे हो जाएगा जी? हैं, हो जाएगा। हैं? हो जाएगा? हाँ, हो जाएगा। एरा के पार्टनर करवा लो कि बिल्कुल नहीं। एक बार फिर, क्या चमरा लिंडा को फिर से बिशुनपुर विधानसभा क्षेत्र से विधायक जिताना चाहिए? निमा गे एन्दरा लग्गी संगी बगारो, नीम कमेंट नक तेंगके। 11 नंबर की क्वेश्चन आंसर एन्दरा रई, है कि बोला? 11 नंबर की स्पेशल, क्या चमरा लिंडा को फिर से बिशुनपुर विधानसभा क्षेत्र में से विधायक जिताना चाहिए? एंग्है तो मल्ला से एंग्है रे नहीं, ठीक है? एम्है मल्ला। नहीं। तो गुरु से एकासे रओ, सन्ने मल्ला चेला रओ। तो अबड़र हूँ बाहर के कि नहीं, नहीं का? चले ठीक रई, बढ़िया बात रई। जागो आदिवासी जागो, वक्त से नहीं जागे तो ये व्यापारी पूरे आदिवासी समाज को बेच देगा। एकदम बेच देगा, गारंटी है, बेच देगा। हम लोग ऐसा होने नहीं देंगे का? होने नहीं देंगे। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। पुष्पा राज झुकेगा नहीं। अरे, कैसे झुक गया था? हाँ, ये झुका नहीं, देखो तो, झुका नहीं है ये पे। तो, मतलब, एन्ने एन्ने रई संगी बगरो जे कि अख़ना चाही नमा गे होरमर गे वाला, और मा बदलाव नन्नर तो आसिन बदला चाही। तो एक बार एन बआ हेलरकदन कि नम्है जगन्नाथ ददस रअदस बिशुनपुर विधानसभा ती रअदस संगी बगरो, जे कि नीम अगर वीडियो एरा हेलरकदर तो होरमा संगी बगर गुसन इदिन शेयर ननके, और अबड़ारिन तेंगके भी है मला कि मानिम कत्था एन्दरा रई। और भी एन ओन्टा कमचका रअदन। आद भी मन्ना कालो है कि मला? मन्ना कालो, मन्ना कालो। आ क्वेश्चन भी मेना कुछ हन्नी करे, एकासे एकासे रई आसे। बिशुनपुर विधायक श्री चमरा लिंडा, जवाब दो, जवाब दो, जवाब दो हमको। मतलब काहे नहीं काम इतना हुआ का? जवाब चाहिए हमें। गुचा, अब एन एरदत एकासे एकासे रई से। प्रथम धर्मगुरु जयपाल उराँव घाघरा के मरने के बाद घाघरा नहीं आए, क्यों? ऐसे क्यों? ज्यादा इमोशनल हो गए होंगे, है कि नहीं? चले आगे रहा। एकदम। किधर? ग्राम जिलिंगिरा घाघरा विजय प्रकाश भगत जो आपके घर में काम करता था, उसकी हत्या हुई, आप नहीं आए, ऐसा क्यों? आस मतलब मिलचे के इसकी आसु कलश नहीं, मैं हत्या नहीं। एम हत्या नहीं। मतलब, एरा, काना चाहिए रहचा, मतलब, अपना आलर गे एकासे हनी मनी कले जिया, खेनर गुट्ठी कानर, हाँ। बोले, मा कले, अब एन्नेम टपकरोन कलोन और एंग्है बेड़ा पार्टनर मा बरोर, तो एन्नेम तो बहुत गड़बड़ मनो कलो, मला। या तो इसिम टपकरोस कलोस तेन गुरु ना तेस के काना मा पड़ारो, मतलब, जिया तेन नेकन लायक नन्ने अबड़र भी नहीं, मा काले। तो काना चाहिए रहचा, आगे एरा। श्री हेमंत सोरेन झारखंड मुख्यमंत्री के गिरफ्तारी के विरोध में रैली नहीं आए। अब एरा, जे हनी, आज ते कुना आस दे जेएमएम ते टिकट ख़क्खरी, और जब हेमंत सोरेन तस आस जब गिरफ्तारी मंजस, तो अइय्या हूँ मा केरस। एन्देरगे, एन्ने एन्देरगे मने सकी, एन्ने, मतलब, अइय्या काना चाहिए मा रहचा, अरे भाई, काना चाहिए रहचा। एन गुरु हिकदन एंगन पसोर ले नीन भिड़ा बरे, मतलब, बछवा बरे मा बरे? बछवा बरे बोला? हाँ। तो बरना चाहिए मा रहचा, एन्देरगे मा बरचस। ये भी मनना चाहिए। आगे एरा फिर एरा। श्री बसंत सोरेन को जयपाल संसद के लिए वोट देने नहीं आए, क्यों? तो असन भी एन्देरगे मा बरचस। फिर एरा, मणिपुर कांड, मध्य प्रदेश में आदिवासी व्यक्ति पर पेशाब कांड, छत्तीसगढ़ में चर्च में तोड़फोड़ कांड के विरोध में मोरवादी रांची में नहीं आए, ऐसा क्यों? अइय्या काना मा रहचा, विरोध नू रहचा तो काना मा चाहिए रहचा भाई, विधायक हिकदस, विधायक के काना चाहिए रहचा मला? फिर आगे एरा, आदरणीय धर्मगुरु बंधन तिग्गा वेल्लोर अस्पताल में अपने जीवन से लड़ रहे थे, तब ना हाल चाल पूछा, ना कोई मदद नहीं किए, ऐसा क्यों? तब तबियत खराब रओ होले अख़दर के दूसरा आलर, मतलब नन्ना आलर बरओर खाली हाल चाल मेना गे खाली, और नमा गे जिया खुसमारे और गदगद मनी खाली, और आस मा केरस, काना चाहिए रहचा। आगे एरा, रांची में कई आदिवासियों की जमीन को कब्जा कर बेचा और इस पर चुप रहे, क्यों? रांची नू मतलब ढेर बग्गे नम्है आदिवासिर गही जे जमीन रई, आद बिसरा लगी, ख़ेख़ेल रई, आद बिसरा लगी। अइय्या आस एन्देर हूँ मा बआ हेलरकदस, एन्देरगे नन्ना चाहिए रहचा मला। आगे एरा, भोले भोले गांव के आदिवासी लोगों को ढोल नगाड़ा, दरी, ड्रम, बाल्टी, डेंग बांट कर यहाँ के माताओं बहनों को बुड़बक बनाया और भाई बंधुओं को दारू हड़िया की ओर ढकेल कर भविष्य बर्बाद किया, ऐसा क्यों? अरे, एरदर तो संगी बगरो कि नम्है आदिवासिर एन्दरा अख़नर। एसकानुम भी एन्दराम भी प्रोग्राम मंजा, बस खाली असन खाली ढोल, नगड़ा, मांदर, यही सब खाली चिनर और नमन ठकना चिनर। बस 10-15 हजार। 10-15 हजार की सामान चिच्चर और उसके बाद ठक चिच्चर और आदिवासिर बे चइल कानर। भाई, आदिवासी के नाम पर 5 करोड़, 10 करोड़, 5 लाख, 10 लाख फंड बरई। आद एसकन काली। बस नम 5 और 10 हजार नुम नगड़ा खेल चिच्चर, बस अइय्यम धतंग धितंग नन्ते बेचते ठकरकत केरकर। तो अक्कुन नजरिया बरआ लगी संगी बगरो, अइय्या चिआ हेलरकदन, खुल्ला दिन है मतलब रखा। और नीम भी नेता बना, और नीम भी सोचा के नेता बनो कि आजकल का राजा वही है जो नेता है, आजकल का किंग वही है जो नेता है। एक बार निमा भी बरना रई और एक बार एम भी बनो। नेता बने, एक बार बने। बनो। एन्देर नेता बने, एन्देर नेता। विधायक। ये विधायक बनोस, नहीं? एन सीएम बनोन। ये सीएम बनोस। बेटा, जब ईस विधायक बनोस, ये सीएम बनोस, तो एन प्रधानमंत्री बनोन। अरे तेरी तो। कम रदन का क्या? ले गुरु के थोड़ा बग्गे रहना चाहिए। चलो, कुछ आगे एरा। आगे एरा, आदिवासी का पेसा एक्ट, शिक्षा सुधार, उच्च शिक्षा, पेपर लीक जैसे मुख्य बिंदु पर चुप्पी। एरा, आदिवासी का पेसा एक्ट, शिक्षा सुधार, उच्च शिक्षा, पेपर लीक जैसे मुख्य बिंदु पर चुप्पी क्यों? या तो आदिवासिर गही पड़हा व्यवस्था रई, ग्राम सभा रई, इदिन एन्देर मा कमचस। जब आदिवासिर गे, आदिवासिरिन परदना रई तो है कि मला? आदिवासिर गही पड़हा व्यवस्था रई, मुंडर गही मानकी रई, इबड़न एन्देर मा कमचस। इदिन तो कमना चाहिए रहचा मला। आगे एरा, झारखंड विधानसभा में जब आदिवासियों को आवाज नहीं उठा सकते हैं और ना सत्र में भाग लेते हैं, तो झूठ का दिल्ली जाना क्यों चाहते हैं? तो क्यों चाहते हैं? हमको लगता है घूमने के लिए जाना चाहते हैं। घूमने के लिए यार। और का बाबरी? चलिए आगे रहा। दिल्ली में क्या है? Lotus temple. Lotus. देखने का मन करता है कि नहीं? मन करता है। हमको भी देखने का मन करता है, हम लोग जीतेंगे कहीं तो जाएंगे का? फिर विधानसभा में सरना धर्म कोड पारित करते समय विधानसभा में नहीं आए, क्यों? ऐसा क्यों कि सरना धर्म कोड का हम लोग को नहीं चाहिए आदिवासी को? तो चाहिए, तो क्यों नहीं गए वहाँ पर? जाना चाहिए था। सुदूर गांव सेहल, ब्रांग, रुकीघाट, सिरिंगदाग, चांदगो, सालगी जैसे अनेक गांव में प्रखंड के सड़क के कारण दूर है। 15 सालों में अब तक का सड़क नहीं बना। मतलब असन अक्कुन जता ना रई सड़क रई संगी बगरो, ना रई हने रोड रई बढ़िया से, ना असन बिजली गुट्ठी बढ़िया से काली, असन अक्कुन जता एन्देर गे नलख मा मनी, अदिन भी तो अख़ना रई मला। और इतरा बरा संगी बगरो, और इतरा बरा ना, और एरे कम दत इतरा। फिर गुचन नाम एरदत एरा इसन। एंग्है को, एंग्है बात कर, अरे माइक चा पार्टनर। हाँ, हाँ। एन थोड़ा बग्गे वाला, हाँ, माइक पर एंग्है सुन लग वाला माइक। अखन आवाज बढ़िया से काला लगे होते, एन बादन। तेरा, घाघरा के एकमात्र टाना भगत कॉलेज, जहाँ आदिवासी बच्चे पढ़ते हैं, शिक्षा का स्तर और कॉलेज का स्तर जानने 15 साल से नहीं आए। क्यों? कॉलेज नू काना के मेन्ना चाहिए कि मतलब पद्दा नू स्कूल रओ ले मा काला के मेन्ने। मन्ना चाहिए। मतलब मिनिस्टर रओ ले मा काला के मेन्ने कि भाई पढ़ाई लिखाई एका चल रहा लगे, है कि मतलब सर एका चल रहा लगे पढ़ाई लिखाई। तो असन कालर के आयु मा मेंजस एको बार हाल समाचार। कर्मा उराँव, वीरेंद्र भगत जैसे कई आदिवासी हितैषी के मरने के बाद उनके घर वालों को नहीं पूछा। मतलब नम्है बढ़िया बढ़िया टूड़ुर रहचर संगी बगरो अबड़र भी जियान मंजा केरा, अन्नु मा कालर की मेन्नर, तो ये तो गड़बड़ चीज मल्ली का, है कि मल्ली? पूरा गड़बड़। अरे थोड़ा हेद्दे नन्ना भाई, दू दू गो रोत, हेद्दे नन्ना एंग्है भाई गुस्सा नहीं, एन बआ लगदन मला। हाँ, चले, ठीक रई। बिशुनपुर विधान क्षेत्र में 15 वर्षों में विकास का काम जैसे रोड, बिजली, स्वास्थ्य, शिक्षा, रोजगार, पलायन पर काम नहीं किया गया, क्यों? मतलब बिशुनपुर नू ई बग्गे ई सब नलख गुट्ठी मा मंजा एन्देर गे। अरे बिशुनपुर मला और भी अड्डा नू मा मंजकी रई, तो एन्देर गे मा मंजकी रई। मतलब दूसरा तरह आर गे मना, लेकिन मगर बढ़िया तरी एन्ने नन सब के रिफ्लेक्ट ननो अजगो चाड़े। तो दूसरा तरह भी हन्नी, मतलब एम ननोम। मतलब दूसरा तरह भी नम नेता कमओत मला अबड़र करे भी मेनोत, लेकिन अक्कुन स्तर इन कमआ हेलरकदत, से ले अक्कुन इस्तस करे। अगेरा, झारखंड एवं केंद्रीय हित के गठबंधन की बात ना मानकर लोहरदगा लोकसभा में निर्दलीय उम्मीदवार हैं, क्यों? मतलब एरा इसन काने, मतलब एरा फिर एक बार, झारखंड एवं केंद्रीय हित के गठबंधन की बात ना मानकर लोहरदगा लोकसभा में निर्दलीय उम्मीदवार हैं, क्यों? मतलब ईस अगर होरमर गही कत्थन मेनदस, तो ना जेएमएम गही टिकट ख़क्खरा, ना बीजेपी गही टिकट ख़क्खरा, तो एकासे लोकसभा नू एक बार चोचस केरका रहचस लोहरदगा ती। निर्दलीय। हाँ, निर्दलीय दिन भी। और अक्कुन फिर एरा एकासे फिर मंचा केरा जेएमएम कि फिर अक्कुन चिच्चा इसन टिकट ईस गे, है मला, नलख नना गे। तो अदिन नमा गे अख़ना रई संगी बगरो, है मला। क्षेत्र की जनता को हमेशा रांची बुलाकर आदिवासी समाज को ऊपर उठाने का काम नहीं किया। मतलब असन मेकर की भी, असन जोक ढिबा चिचिदस आगे छत बचर बार की और अस्ते कोई नलख मा मना गे रई एन्देर गे। तो जागो आदिवासी जागो और उठो जल्दी जल्दी, है कि नहीं? फिर जन जागृति मंच बिशनपुर विधानसभा क्षेत्र ती होरमारिन एक बार जोहार। जोहार। और एम्है इसानुम ई बग्गे क्वेश्चन कमचका रहचकन इतरा एन्दरा हूँ मल्ला और खाली मंजा केरा। ई बग्गे कत्था कछनखरकन तो एंग घोखदन का नीम भी बहुत खुशी करते का? पूरा खुशी। अके करके मा? एकदम पूरा। अगले बार के सीएम रअदय मा ठीक? एकदम ठीक। और अगले बार के विधायक रअदय मा ठीक? एकदम ठीक। हाँ, तो एरा संगी बगरो, एम रअदम ठीक, और अगले बार की प्रधानमंत्री भी एन ठीक रअदन, एकदम ठीक। एन ही रअदन फिर। हाँ। तो नमा गे ई सब चीज नू आगे बरना रई, है कि मला पार्टनर? आदिवासी समाजन बछाबअना रई, तो राजनीति नू बरना मना रओ। और आजकल की राजा अबड़र दिम हकनर जे नेता रअनर, है कि मला? तो अदिन अख़ना पड़ारो संगी बगरो और होरमर गे धीरे धीरे राजनीति नू बरना पड़ारो। अफसोस मनी कभी कभी, जैसे कि एकासे भारत नू एवंदा जनजाति रअनर, तो 32 गो जनजाति रअनर। इदिन आलर खाली तोता जैसा रटचर लेचकर। भारत में कितना जनजाति है या झारखंड में, ओ भारत नू मला झारखंड नू। झारखंड नू रअनर। झारखंड नू एवंदा जनजाति रअनर, तो 32 गो, 32 गो, 32 गो, 32 गो, 32 गो। टोटल तोता जैसा रटचर लेचकर। लेकिन अबड़न बे मला, बे मला गंझूरिन, का भाई, कैसे है, ठीक ठाक है ना? होले अबड़र के अलगे एटीट्यूड, अरे हम तो गंझू हैं, और हम तो उराँव हैं, अरे हम तो माथो हैं, अरे हम तो तेली हैं, हम तो चमार हैं, अबड़र के अलगे फुटानी रहत रई। अरे भाई कुछ भी है, सबसे पहले झारखंड का बत्तीसों जनजाति में, आदिवासी बत्तीसों जनजाति में आप भी आते हैं, तो आप कैसे अलग अलग हुए भाई? सब तो भाई भाई ना हुए। तो तोता जैसा मल्ला रटना, इदिया काना रई कि आप लोग, हम लोग झारखंड में आदिवासी की कितनी जनजाति है? तो 32 जनजाति है, तो 32 जनजाति में जितना भी आदिवासी है, सब भाई भाई है। पहले अदिन नमा गे अख़ना मनो, और आदिवासी बअर की होरमर गे पहले एक संगे मन्ना मनो, फिर नम्है जे व्यवस्था रई, ग्राम सभा पड़हा जे व्यवस्था रई, अबड़ा हुरमिन कमआ गे लग्गो, केरमे, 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 और तब नम्है धीरे धीरे मनो। और अक्कुन भी इया नलख मना लगी संगी बगरो, एन ढेर बग्गे वीडियो डालदन, अइय्या नीम एरदर होते, है कि मला, इया ढेर बग्गे नलख मना हेरकी रई। और अब एरा, एन तो आसी गे बुराई नंजकन और जगन्नाथ ददस गे ओन्टा हूँ भला चीज मा तिंगकन, तो जगन्नाथ ददस गे भला चीज तेंगा चार कादन। 5 साल की 10 साल आस नलख नंजकादस ता सर, बड़ा बाबू रअर की। तो ढेर बग्गे, ढेर चान गुटे आस बड़ा बाबू रअर की भी नलख नंजस 2 बच्छर वाला। की? हाँ, तो आ बग्गे आस नलख भी नंजस आस। और बड़ा बाबू रअर की जेके ढेर बग्गे आलर अख़नर संगी बगरो। और आस तेलगाँव, एन कुद्दा बरचकन एन मला, लातेहार एंग्है जिला रई, इसन कुद्दा बरचकन तेलगाँव, ददस गही स्वभाव या कत्था गुट्ठी बेरते रअदर संगी बगरो, या तो एन यूट्यूब नू वीडियो कमआ हेलरकदन, अदिन बेरा हेलरकदर कि एम का बग्गे लिगाल फेंकाल आल रअदम, लेकिन इतना बढ़िया से चाल व्यवहार कत्था हुरमी चीज एकदम बढ़िया रई। और नलख भी आदिवासी की प्रति आस गे एकदम बहुत बढ़िया घोख रई। और प्लस नू तेलगाँव नू एन ओन्टा एकदम बहुत बढ़िया कत्था एन अक्कुन तेंगा बेद्दन संगी बगरो के तेलगाँव जे पद्दा रई है मला, आ पद्दा नू आस ऐसा नंजस बड़ा बाबू रअर की ऐसा नलख नंजकादस कि हुरमी पद्दा ता ओन्टा ओन्टा आलर नौकरी धरचकन संगी बगरो। और ओन्टा ओन्टा पद्दा ता, मतलब ओन्टा ओन्टा, आ पद्दा नू ओन्टा ओन्टा एड़पा ता नौकरी नंजकनर और ने हूँ झरा अरखी मल ओन्नर। मतलब झरा अरखी आ पद्दा नू आस बिसराम मा चिदस। मतलब झरा गुट्ठी ने मा बिसनर, होरमर सब्जी गुट्ठी बिसनर और बढ़िया से जिंदगी कटायर हेलरकी झरा गुट्ठी हुरमी एड़पा एड़पा ता ओन्टा ओन्टा नौकरी रअनर। मतलब एन्ने लेखा आल एसकन मनो है मला। और तो और, बेंजा काजी लव सब वाला भी नेकी मैटर बनी काली, या तो पसंदा पसंदी भी रहत रई, नेकी मा बेंजरा गुट्ठी ओंगनर, नेका गुसन बजट मा रहत रई, अबड़ारिन साल साल नू ओंगोन, नम्है आदिवासी गही रीति रिवाज करे, आस बेंजा नन्तादस साल नू एक बार नन्तादस संगी बगरो, और 101 जोड़ा, 111 जोड़ा, 120 जोड़ा, एन्ने ननर की आदिवासी गही परंपरा गही साथ नू आस बेंजा नन्ता चिदस। मतलब मान के चले बहुत गरीबी स्थिति रई, अबड़ार पूरा धूमधाम से 3-4 लाख नू बेंजा मा नना सकनर, तो अबड़ार बरअर की इसन फ्री नू रीति रिवाज नू अबड़ार बेंजरा सकनर। एन्ने एन्ने बढ़िया बढ़िया सिस्टम कमअर की आस समाज सेवा नलख नना हेलरकदस। ठीक मला? एकदम। इया बानम मला। और निमा गे वीडियो एकासे लग्गी अदिन पूरा एरके संगी बगरो और तेंगके भी, है मला? और अक्कुन जगन्नाथ ददस गही बारे नू एन गा ई बग्गे तिंगकन निमचिकन, लेकिन और भी अक्कुन ढेर बग्गे तेंगोन, है मला? और बग्गे रई। और बग्गे रई तेंगा गे, बग्गे मा तेंगोन। और अक्कुन नम्है इसन बजा काला हेलरकी रई, पैरी पैरी तो अक्कुन नम्है बजा काला हेलरकी रई 10-11। तो एम इस्ते कुना अब कादम संगी बगरो, तो निमा गे एकासे लग्गी अदिन तेंगना मल मोदरके, है कि मला? तो होरमन एक बार जमुरिन, जमुरिन जय धर्मेस, जोहार नका। और एक बार सगरो एदा, सगरो एदा, नम्है पार्टनर गाड़ी नम्है फील्ड एकासे रई। और अतरा परता गुट्ठी अदिन एदा और नाम गुचा आप कालो। और वीडियो दव लग्गी होले और भी संगी बगर गुसन खट्टके, है मला? और एम राजनीति नू नलख नन्ते नन्ते एम भी सिखरआलदम संगी बगरो, और एम भी उन्दुल बरना गे नेता बनोम, बरना उल्ला गे नेता, और नीम भी बना। ओन्टा आलर करे आदिवासी की समाज मल सुधरने वाला रे। एन भी नेता रओ, नीन भी नेता रओ, आस भी नेता रओस, आस भी नेता रओस, तबे ना और बनोस। तो औंगे होरमर गे बरना रे, है मला, होरमर गे बरना रे। तो एरा ओंगदर एम, एन्ने भी वीडियो एक आध गो चलो बनाएंगे, एन्ने सोचकम देखी बरचका रहचकम। तो अब एम काला हेलरकदम संगी बगरो और भी ढेर बग्गे एन्ने लेखा वीडियो डालोम एम। लेकिन वीडियो चिहुट ननके का बग्गे एरोम एम और बग्गे नम्है कुँड़ुख़र गुसन तइयोम। मतलब आप लोग प्रयास करिएगा दोस्तों कि इस वीडियो को हम ज़्यादा देखेंगे और ज़्यादा और भी लोगों के पास शेयर करेंगे। चलिए, धन्यवाद आप लोग को, इतना प्रयास समझाने का प्रयास किए, बताने का प्रयास किए। समझ में आया होगा तो भी ठीक, नहीं समझ में आया होगा तो हमको खूब गरियाइएगा और का रे। चलिए, इतने बोल के हम वीडियो को एंड करें। एक बार जोहार बोल दो दोस्त। जोहार, जमोरिन संगी बगरो। हाँ, जोहार। और एम अब काला हेलरकदम संगी बगरो इस्ते कुना। काला मा तुक्का लगी इतरा अड्डो गुट्ठी टनंग टुनुंग घंटे हरखा लगी। मगर एन्देर नने काला गेम बड़ा रे कली। एकासे कोड़े कोड़े इदा नम्है कैमरामैन रहचस, इसिन थोड़ी अम्बोम एम। इदा नम्है कैमरामैन हिकदस सबसे बेस्ट और बढ़िया। बड़ी बेस्ट एकदम फोकस नन्दस। फोकस नन्दस बड़ बड़े हेबे। चले ठीक रई, एम काला हेलरकदम अब और वीडियो मुंजा हेलरकदम है मला। खट्टना अमके मोधरा और भी संगी बगर गुसन।